शिवहर मोतिहारी अउरी अररिया में चाहे घूमी के देख लेगे जिला खगड़िया में। शिवहर मोतिहारी अउरी अररिया में चाहे घूमी के देख लेगे जिला खगड़िया में। कवनो जिला न टॉप कर पाई, हाँ कवनो जिला न टॉप कर पाई। पढ़ाई होके चाहे लड़ाएंगे जन, जिला सीतामढ़ी नंबर 1 पर आई। पढ़ाई होके चाहे लड़ाएंगे जन, जिला सीतामढ़ी नंबर 1 पर आई। जिला सीतामढ़ी के लइका हवे रंगाबाज गे, ओकरे चलता चलती देश विदेश हर जिला में आज गे। जिला सीतामढ़ी के लइका हवे रंगाबाज गे, ओकरे चलता चलती देश विदेश हर जिला में आज गे। दिने दहाड़े उठवाई देवगे जान, कौनो जे बोली तले पारा न आई। दिने दहाड़े उठवाई देवगे जान, कौनो जे बोली तले पारा न आई। पढ़ाई होके चाहे लड़ाएंगे जान, जिला सीतामढ़ी नंबर 1 पर आई। पढ़ाई होके चाहे लड़ाएंगे जान, जिला सीतामढ़ी नंबर 1 पर आई।